पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदी तो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडो मा पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. सेवालाल लालो में लाल हजार होंगे लाल, लालो में लाल हजार होंगे लाल, लेकिन मेरे सेवालाल बापू जैसा, लेकिन मेरे रामराव बापू जैसा ये जगत में होता नहीं भैया लाल। एक लाल होता है पृथ्वी का मोल, उसे तराजू में तोले ये ब्रह्मांड हो जाए गोल। सेवालाल महाराज की जय। शिवशक्ती आदिमाया भवानी की जय। बोलो पंचमुखे परमेश्वर महाराज की जय। गुरुवर्य तपस्वी रामराव महाराज की जय हो। परम पूज्य माता पिता भाईयार भेनो, ए तांडे नायक कारभारी नेता पुढारी सरपंच उपसरपंच, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. असे आमार साधू संत हरिभक्त पारायण रामरावजी महाराज, वसंत महाराज व इतर उपस्थित महाराज, सेन कोटी कोटी प्रणाम। प्यारे भाइयो, आत जमेरो, आत आयेरो, तम हमेन कारण मालम ह्यो। येच वस्ती माईर, येच नगरी माईर, येच तांडे माईर, येच घरे माईर स्वर्गवासी माता कैलासवासी धोंडा याडी हरिसिंग राठोड तमार हमार माईती जातानी आज 14 दन पुरे वेगे महाराज। सब काही आनंदी आनंद प्यारे भाइयो, याडी छेनी दुःख वाटच पण काई करिया। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काही चालेना. जे जे लिहिलेया संचित, तेथे ना चुकेया कल्पातीत. काई तर आपणे हातेमा काई सारी भगवानेर खेळ छ। लको भको वरे हातेम छ। हा, छ। जत्तानी सासू वत्तानी चापणो खरो छ। हा। पण साधू संत एके ठिकाणी केगे, सूरत से कीरत बड़ी, बिन पंखी वो उड़ जाए, सूरत एक दन चले जाए यारो, ऐसी कीरत कभी ना जाए। प्यारे भाइयो, एखादी गणेर गावडी, गणेर बळद, गणेर छळी आपण हाटे मेचावाचा। काई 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 दने ताणी ऊ भुलायनी, पण माया जाळे माईर याडी छ, कू भुलायवाळ छ। पण काई करे, आपणे हातेम काई छ? आयवाळो मनक्या जायवाळो छ, पण नक्की एक कीर्तिरूपी लार रेवाळो साची रे धाम। सेवालाल महाराज की। याद भजने मा तो ना बनाऊं गणनायका, नायका पेले पानेरो राम। याद भजने मा तो ना बनाऊं गणनायका, नायका पेले पानेरो राम। याद भजने मा तो ना बनाऊं गणनायका, नायका पेले पानेरो राम। आधी अनादी तू रे गणपती। ओ तारो अंतर हरी लागो कोनी कदी। ये तो रोमे रोमे मा भरायो गणनायका। नायका पेले पानेरो राम। हे याद भजने मा तो ना बोलाऊं गणनायका। नायका पेले पानेरो राम। ए निर्गुण रे हरी तू तो निराकार। Hello, hello. कदी छेनी रे तारो आकार। आणि ये तो रोमे रोमे मा भरायो गणनायका। नायका पेले पानेरो राम। भजने मा तो ना बोलाऊं गणनायका। नायका पेले पानेरो राम। आज भजने मा तो न बोलाऊं रे नायका, नायका पेले मानेरो। म्या बोली ता येंदु बोले, म्या चाली तया सूर्य चाले न म्या हालू तया प्राण हाले भगवान। सारी सत्ता तार हातेम छ, हम एक निमित्त कारणी आला या प्राणी। माझे, माझे म्हणून व्यर्थ जाय केन कच। आज भजने 618 पुराणे वो गणेशान वंदन करके माय बाप केताणी आज भजन रूपे वो पेलो मान वंदित करता। प्यारे भाइयों, चालू भजने सुरुवात, चालू भजने। मारी याडी गणा माळा जागो, मासी गणा माळेनी, याडी माया करेनी, आसी याडी पूर्णा माळेनी। मारी याडी माया करेनी, आसी याडी पूर्णा माळेनी। माता मावळी माया करेनी, आसी याडी पूर्णा माळेनी। मारी याडी गणा माळा जागो, मासी गणा माळेनी। माता मावळी माया करेनी, याडी पूर्णा माळेनी। मारी याडी माया करेनी, याडी पूर्णा माळेनी। आना देखो याडी माया भी आकोसी। संदेळी फाळा रे आकाशे मातोसी। ओरो पिला बरे लगजनी जावता रे। आसी याडी पूर्णा माळेनी। मारी याडी माया करेनी, आसी याडी पूर्णा माळेनी। मारी याडी कन मळ जको, ओ सखी मासी कन मळेनी। मारी याडीरी माया कळेनी रे भिया, अशी याडी फेर मळेनी। माता माऊलीरी माया कळेनी रे भिया, अशी याडी पुन्हा मळेनी। मारी याडीरी देखो रे माया, कशीच माया, जशी संबेळी आकाशेम फरच, काही काही उचरच, पूर्ण लक्ष ओर पिल्लाप रच, घार फिरे आकाशी, त्याच्या लक्ष पूर्ण पिल्ल्यापाशी। जू याडी मुंडाग ओर बेटा कवडाई मोटो रेद, वयेती वयस्कर रेद, ओरे मुंडागू बेटा ओन नानक्या वाटच केन भजन काई कच। मारी याडी गणा माळा जागो, मासी गणा माळेनी। मारी याडीरी माया करेनी, आसी याडी पूर्णा माळेनी। माता मावळीरी माया करेनी, आसी याडी पूर्णा माळेनी। देखो याडीरी माया भी आकोसी। ओ गव्हा तळा रे जंगले। देखो, देखो याडीरी माया भिया कशी, गंवा चरेरे जंगलेम साशी। एकादी हिवाई गावडीन आपण एकादी जंगलेम लेजाव चरेन। हा। दने माई कई कई बार वो हंबरडा फोडच न पाना आपोआप फुटच। हा, हा। वोन कच याडीर माया। देखो, गावडी तो जंगलेम छ, केलडा तो घर छ, पण ओरे हंबरडाती याडीन पाना जंगलेम फुटच। काई भगवानेर माया छ, अतरा कोनी। देखो याडीरी माया भिया गोदी। कासावेरे पिला परत दरदी। ओरो पिला पर प्रेम दिखावता। हसियारी पुना माळे नीरा। मावालीरी माया। काळेरी ओ, हसियारी पुना माळे नीरा। आहो। देखो याडीरी भिया माया छ रे कशी। कासवेर पिला पर छ दृष्टी। हा। देखो कासवी वो पिलान परायनी, हा। पण घणमेती ओर छिजापरेन देखली तो पिलपिला धाप जावच। हा महाराज। जो याडी प्रेमेती हात आपणे फेर दिनी, धाप जावच। तो ओर बेटार पेट भरा जाव, याडी पेट भरा जाव, असो याडी आणि बेटार नातो छ। हा। अशी याडी पुन्हा मळेवाळ छे। देखो जे वेळेस याडीर पेटे माई आपण गर्भ धारणा कराछा, जना याडीरो लोई आपणेन एक एक बुंद पुरावछ। याडीरो हाडका, या आपणे शरीर माई याडीरो हाडका छ। एकादी अग्निमा लोखंड घालो, लोखंड बळ जावछ। सोनो प्रगळ जावछ। पण याडीरो हाडका आवडा अग्नि माईती लार शिल्लक रच, याडीर माया छ केताणी काई कच। हा। मारी याडी कन मळा जाको मासी कन मळेनी। माता मावालीरी माया काळेरी ओ, हसियारी पुना मळेनी रा। मारी याडीरी माया काळेरी ओ, हसियारी पुना मळेनी रा। 9 मिनारे 9 दन पेटे मा वगाई। हा। नऊ रे नाडीरो तोन दूध पराई। बोल, बोल। तारो झरर डोळी हलाई जावे। हसियारी पुना मळेनी रा। तारी झरर डोळी हलावा जावे। हसियारी पुना मळेनी रा। आओ। 9 मिनारे 9 दन पेटेम उगाई छ। नऊ तो नाडीरो याडी पाना पराई छ, तार झरर झोळी हलाई छ रे। हा, अशी याडी। अशी याडी पुन्हा मळेनी। आओ महाराज। अशी याडी पुन्हा रूपी जन्मेमा लाय रे तो काई दिये तो आय, काई दिये तो मळिये। मळेनी महाराज। केन अशी याडीन आपण कना भूल जावा छा। आओ। केताणी काई कच भजन। हा। तू याडी बापा भूलो कनाती रे, वाया येरो जनाती राम। तू याडी बापा भूलो कनाती रे, वाया येरो जनाती राम। तू याडी बापा भूलो कनाती रे, वाया येरो जनाती राम। हो, हो, हो। तू याडी बाप भूलो कनाती रे भिया, हा। तारो हाया हेगो जनाती। हाओ महाराज। तू माता पिता भूलो कनाती रे येंडो, हा। तारो हाया हेगो जनाती, तारो हाया। तू याडी बाप भूलो कनाती रे, हाया हेगो जनाती रे। तू माता पिता भूलो कनाती रे, हाया हेगो जनाती रे। याडीरो सीजर याडी दवाखाने माई। डॉक्टर आताणी बोलारो छे काई। कोण छोरा जाय का ओरी याडी का रे। वाया हेगो जनाती रे। माता मावालीन भूलो कनाती रे। वाया हेगो जनाती रे। आओ। याडीरो सीजर याडी दवाखाने माही। हा। डॉक्टर आताणी बोलच रे काई। हा, हा। कोण छोरा चावच क ओरी याडी चाय रे, तू याडी भूलो कनाती। हा, हा। असो प्रसंग आयो भिया। हा। याडीरो सीजर हेवाळो। हा। डॉक्टर आन पतिदेवेन केलागो, देख भिया। हा। एक तो तोन छोरा चाय, का याडी चाय। याडी चाय। हाव। याडी चाय तो छोरा बचेनी। हा। अन छोरा चाय तो याडी बचेनी। हा, प्रश्न नाक दिनो मोठो। जना माटी के लागो, डॉक्टर साहेब, हा, माझा मुलगा गेला तर चालेल, पण माझी my. पत्नी पाहिजे। हा। बाईर याडी बाप आहे। हा, महाराज। डॉक्टर साहेब केलं, डॉक्टर साहेब, मुलगा गेला तर चालेल, हा, पण तू माझी लेक वाचली पाहिजे, लेक। हा। सासू ससरा आहे, डॉक्टर साहेब, मुलगा गेला तर चालेल, माझी सून वाचली पाहिजे। ई वात सांभळली ती याडी दवाखानेम पडी पडी। हा। थांब, एकच बार देते, थांब। पडी पडी। हा। सांभळली ती, डॉक्टर साहेब हात जोडन कच, डॉक्टर साहेब, सीजर हेवाळो। डॉक्टर साहेब हात जोडते। माझा मुलगा, मी गेली तर चालेल, मी आजपर्यंत हे आयुष्य सगळं जग पाहिली आहे, मी गेलं तर चालेल, परंतु माझा मुलगा वाचला पाहिजे। अशी याडीर माया छ। हा, फेर आयुष्यमा अशी याडी पुन्हा काई मांगे तो मळेवाळ छे केताणी काय मळेनी, मळेनी महाराज। तू याडी बाप भूलो के नाती रे, वाया यो जनाती रे। माता पिता भूलो के नाती रे, वाया यो जनाती रे। अरे पाणी बरसात पडो, जमीन भिजाई। आहा। याडी रे आम्हाला मोठा धनी बाबा सोई। याचो उपकार भूलो के नाती रे, वाया यो जनाती रे। तू माता पिता भूलो के नाती रे, वाया यो जनाती रे। आओ। बरसात पाणी पडो, जमी भिजाई रे। हा। याडी आदर वटाताणी जमी पर सोई। हा। जना याडी आपण व्हाया व जना वो साडी माईती काढ जना याडी शिकवण दिनी, काई दिनी भगवान? काई दिनी भगवान? ढावलेम की। हा। काई की याडी? हा। 9 मीना 9 देना पेटेमा वगाई रे बेटा ओ भूल मत जो। बेटा, हा। 9 मीना 9 दन पेटेम वगाई रे बेटा, तिथी आंग भूल मत जो। हा। अपराध कोनी। नवो दे नाडेरो दूधे पेराई रे लडका ओ भूले मत जो। बेटा, तार वास खूप काही कष्ट किदी छू। घण किदी। नऊ नाडीर पाना पराई छू बेटा, मन भूल मत जो आते ती आंग त्रास कोनी। हा। नाडे नाडे ना तेले लगाई रे बेटा ओ भूले मत। याडी शिकवण दिनी। पण आंग कलियुगेर हवा लागी महाराज, याडी बापेन भूलगे। जना बरसात पाणी पडो, जमी भिजाई, हा। याडी आदर वटातो जमी पर सोई। जना बेटा के लागो याडीन, या उपकार हेगो, उपकार हेगो, कित कलाव तारो उपकार म क लागो एक एक घंटाम फेडू। याडी के लाग, बेटा, उपकार फिटेनी, कोनी या क लागो। नेहमी नेहमी तार सांभळो छू, उपकार किदी, उपकार किदी, असो काई उपकार किदी, तारो उपकार क लागो फेडल। हावा। ठीक छ बेटा क लागो। बेटा, आज एक रात क लागो मारे गोदेम सोजो। अन मारो उपकार फेडना। ठीक छ याडी। याडी गोदेम लेन सोगी, छोरान नींद लागी। नींद लागी, बेटान हलाई, बेटा शिवा उठ। हा। मन पाणी दे रे। येन याद आवगी, एक लोटा पाणी देना को याडी, एकच घुट पाणी पीदी। छोरान नींद लागी, याडी पाणी ढळका दिनी। गोदडी भिजागी। छोरान नींद लागी, आजी याडी हलाई, शिवा, उठ। बेटा, पाणी लानी। काई या क लागो? अबज पाणी दिनो, ये पाणी कू रडगो क लागो। कोनी बेटा, हात लागो रडगो रे। आजी लान बेटा दिनो, एक घुट पाणी पीदी। छोरा नींदेम सोगो, आजी पाणी रेणा की याडी। तिसरे वेळेस वटाडी याडी। शिवा, पाणी ला रे बेटा। काई या क लागो? घडी घडी पाणी खींच क लागो। कतराक पाणी लान दू? जना याडी कच, बेटा, एकी रातेम तीनच वेळेस पाणी दिनो। अन आवडी गोदडी भिजागी किची केलागो। आज 4 वर्ष पुरे हे कला, अशी काई गोदडी भिजा नाको तू? जना केलागो, तोन सुकेप सवारी न म केलागो, भिनेप सवारी सुती तू रे। याडीर उपकार फिट सकेनी केताणी। काई कच प्यारे भाइयो, माता माऊलीर माया अपार छ। ई याडी चले जायेर बाद में आठवण आवच केत काई कच। याडी मारी छोडा चालेगी रे बा, चालेगी रे बा, चालेगी ओ पावटा। ओ बेटी मारी नावाले मारो रे बा, रोजी रे बा, वाले वाली वेगी। माता मारी छोडा चालेगी रे बा, चालेगी रे बा, चाले ओ पावटा। ओ बेटा गायडा वाले मारो रे बा, रो रे बा, वाले वाली वेगी। ओ, याडी मारी छोड चलेगी रे बा, चलेगी रे बा, आज छातिया फाट छ। बेटी गाई ढावले मा रोव रे बा, रोव रे बा, आज वनवासी हेगी छा। जो लगू याडी बाप छ, वो लगूच बेटीरो मायरो छ। हा, महाराज। जो लगूच माता पिता छ, वो लगूच बेटीरो सन्मान छ। हा, छ। जो लगूच याडी छ, कतराई घर मोटे बेटीन तो। हा। याडी री कतराई श्रीमंत घरे बेटी रो। हा। गरीब घरे याडी बाप रो, वो घरना आयर आस बेटी रच। रच, रच। आन कशी याडी गरीब रो, वो बेटीन ठाल वाट लगाडेनी। हा। आस याडी माया रच केताणी काई कच। याडी मारी छोडा चलेगी रे बा, चलेगी रे बा, छाती फाटा। अवे। बेटी मारी डावाले मारो रे बा, रोरी रे बा, वनवासी वेगी। ओ, याडी चलेगी, याडी चलेगी, बापू चलेगो, घरदार सारी टालो टालो हेगो। अब कुणा दे याडी ना देखू रे बा, देखू रे बा, छातिया फाटा। मारी डावाले मारो री रे बा, रोरी रे बा, वनवासी वेगी। याडी चलेगी, ओ याडी चलेगी, बापू चलेगो, घरदार सारे ठालो ठालो हेगो। अब कुणा दी याडी ना देखू रे बा, देखू रे बा, छातिया फाटा। अरे! बेटी मारी डावाले मारो रे बा, रोरी रे बा, वनवासी वेगी। बापू चलेगो, ओर नंतर काही कालांतरान याडी चलेगी। जो लगूच याडी हेती जेतुन काही तो समाधान हेतो, पण याडी बाप चले जायेर बाद में हाव महाराज। कसोई बेटा रेद, कशी याडी बेटी रेद। हा। फोन वर याडी रो आज वनवासी वेगी छा, हम पोरकी वेगी छा, केन दुःख वाटच, पण दुःख करेवाळ छा कताणी, केताणी काई कच। याडी मारी छोडा चलेगी रे बा, चलेगी रे बा, छातिया फाटा। ए बेटी मारी डावाले मारो री रे बा, रोरी रे बा, वनवासी वेगी। याडी मारी, ये तो धरती समान, धरती समान। बाप मारो, वो तो आकाश समान, आकाश समान। राते दन सेवा करू रे बा, करू रे बा, छातिया फाटा। वाह भाई। ए बेटी मारी डावाले मारो री रे बा, रोरी रे बा, वनवासी वेगी। आओ। बाप मारो ई आकाशे समान छ। हा। याडी पृथ्वीर पदवी दे मेले छ। हा, महाराज। येर पेक्षा याडी बाप आई स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। याडी बापे शिवाय भगवान तीन आकाश पाताळ मृत्यू लोकेम बी फरो तो याडी बापे सरी देवता मळे कोनी केता। मळे नी, मळे नी। देवलोक झुररे छ न आपणेन मळताणी आपण रानो रान धासरे छ, रानो रान। याडी मारी जोडा चालेगी रे बा। याडी बाबा। आंबा आंबलीरो झाड, आंबा आंबलीरो झाड। ए एका एक झाड ए सुकागो रे बा, सुकागो रे बा, छातीया पावटा। ओ बेटा काई ढावा रे मारो रे या, रो रे या, वरवासी रे गोदा। याडी बाबा, आंबा आंबलीरो झाड, आंबा आंबलीरो झाड। ओ एका एकी झाड सुकागो रे बा, सुकागो रे बा, छातीया पावटा। बेटी बारी ढावाले मा रोरी रे बा, रोरी रे बा, वनवासी रे गीता। याडी बाप, ओन साधू संत आंबा आंबलीरो झाड, जसे एखादी आंगणे मुंडा आंबारो झाड रच, हाव। आंबलीरो झाड रच, फुलेरो झाड रच, जसो तोरण बी मावदा होता ओ घरेम सारी शोभा आवच न आंगणेमा एकाएकी झाड सुका जाणो। हाव, सारी घर ठालो ठालो वाटच। जो आज नाती पोती माईती, बेटा बोडी माईती, हाव। याडी बाप डगर गे, हा। सारी घर सुनो सुनो छ, सुनो छ। याडी मारी जोडे चलेगी रे बा, चलेगी रे बा, छातीया पावटा। ए बेटी बारी ढावाले मा रोरी रे बा, रोरी रे बा, वरवासी रे गीता। याडी भिया रे, मारो प्रभु रे केती, मारो मुरली रे केती, मारो बाबूराव केती, वो तो संजू संजू केती, मारो राहुल रे केती, या बा कुणा दे याडी ना देखू रे बा, वाह भाई, वाह भाई, वाह। ओ, याडी मारी रे तिये। वो तो प्रभु रे केती, मारो मुरली रे केती, मारो बाबूराव केती, वो तो संजू संजू केती, राजू राजू केती। या बा कुणा दे याडी ना देखू रे बा, देखू रे बा, छातीया पावटा। मोटो बेटा प्रभु हरसिंग राठोड, याडी बापेरे कई प 21 रुपया। चालू भजने सुरुवात। याडी बाई रे तिये, ए या। मारी गोपा गोपा केती, मारी सावित्रा केती, मारी पुतळा केती, याडी उषा उषा केती, मारी मुक्ताया केती। या बा कुणा रे याडी ना देखो रे बा, घणो प्रेम करावती। वा भाई वा, भाई वा, भाई वा। याडी भिया रे। वा भाई वा, भाई वा। अरे भाई वा। मरावे प्रिया कीर्ती रूपी उरावे, असे काही मनक्या चले जावच, जगोजगी नाम अमर वे जावच। केताने प्यारे भाईयो, जतरा काही कमावाळ छ, याडी कमाई छोडगी, आपण एक दन जाणो छ। आता केनी रेणो छेनी, केन भजन कच भिया। जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। पेली हात आडो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। ए जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। जते लगू रेते सासे माई साज, वते ताणी चालच रे भिया तारो यास। जते लगू रेते सासे माई साज, ए वते ताणी चालच रे भिया तारो यास। ए जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। ए जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। सात फेरा भरताणी आई तारी बीड, शेवटेन भिया ऊतो हे जाव नाराज। सात फेरा भरताणी आई तारी बीड, शेवटेन ज्ञानी ऊतो हे जाव नाराज। ए जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ए भेन भाई रोवदार ढावलेरे माई, सई सगा सेण आव समशाने ताणी। ए भेन भाई रोव भिया ढावलेरे माई, सई सगा सेण आव रे समशाने ताणी। ए जो तू कमायो, दुसरो ज खायो रे। जो तू कमायो, दुसरो भेन भाई रोव ज्ञानी। हा। ढावलेरे माई र। हा। सरी सगासेण आव वो तो समशाने ताणी र। हा, महाराज। अतरा कोडी कोडीती कमाताणी। हा। शेवटेन भेन भाई ढावले मा, सब काई ढावले रोपचन सई सगासेण वाट लगाडता। कताणी आवच? समशाने ताणी। सई सगासेण आव रे समशाने ताणी। वतेती रे आंग ज्ञानी तारो कोई छे। हा। सई सगासेण आव ज्ञानी समशाने ताणी रे। वतेती तो आंग भिया तारो कोई छे रे। कमायो, दूसरो खायो रे। कमायो, दूसरो खायो रे। खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। ए खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। ए सर भिया, काळेरी काखडी। काळ घणो कर रो लाडारी गोडी। अरे दये तर भिया काळेरी काकडी। काळ तोती घणो रे कर लाडा गोडे। तो कमायो, दूसरो खायो रे। ए तो कमायो, दूसरो खायो रे। ए खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। लाखो कमायो रे धन तू तो वारी, ध्यानी कोनी आयो रे बाप तार याडी। लाखो कमायो रे धन भिया वारी, ध्यानी कोनी आये रे बाप वजी याडी रे। जो कमायो, दूसरो खायो रे। जो तू कमायो, दूसरो खायो रे। ए खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। ए खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। दये तर भिया या घडी, काळ घणो तोती रे लगायो लाडा गोडी। अरे दये तर भिया काळेरी काकडी, काळ तोती घणो रे लगायो लाडा गोडी। रे जो कमायो, दूसरो खायो रे। ए जो तू कमायो, दूसरो खायो रे। ए खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। दये काळे रो धना कुटी रे रो, आत काई छ र भिया तारो न मारो। ए दये काळे रो धना कुटी रे रो, आत काई छ र भिया तारो न मारो। ए जो तू कमायो, दूसरो खायो रे। ए जो तू कमायो, दूसरो खायो रे। ए खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। ए वा भाई, वा भाई, वा। खाली हाथ आयो भिया, खाली हाथ जायो रे। ए हो, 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 हो। तो प्यारे भाइयो, एक दन जीव जायवाळो छ, पण वो भगवान ते दिन नातो जोडे तो ए जीवेर हित येवाळो छ, केताणी अतरा बोलताणी ए ठिकाणे पर थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।